प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा, नैडू, बरहा। कइसे? जेती आदमी जाना पसंद नइ करे, हाँ, वो बिहनिया ढील दे, कतका दूर हे रे, टीमर लगा के एरिया के। वो घूमत रथे, तेला झड़थे आदमी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका गिर गे हे, कइसे? आदमी जेला पाथे तेला खाथे भाई। हाँ, तीन झन मन विदेश गिन, विदेश हे नी, वो नेपाल चल दिन गा तीन झन, अउ नेपाल गिन तिहाँ, आऊ माऊ चाऊ वाला तो हे ओमन। उंकर गोठ बात ह समझ नइ आय, नान नान तो नेपाली म। अउ उहाँ चल दिन नेपाल में, अउ नेपाल में गिन तब एक ठन, हाँ, गाड़ी ल उतरिन, हाँ, होटल में खुसरिन। अउ होटल में खुसरिन त का खाबो किहिन, त इंकर गोठ ल ओमन नइ समझे, न ओकर ल ये मन नइ समझे। तीन झन गे रहा हे हमर भारत के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिन तहन खाबो किहिन तहन बइठिन, बइठिन त वो बोले, "क्या चाहिए?" कहा अपन भाषा में, हे नी? त एमन नइ समझे, एमन बताय ते वो नइ समझे, त एक झन इशारा में बताइस, त वो समझ गे खाय बर मंगात हे कहि। "क्या लाऊं?" कहा ते, "जो भी है लाओ।" अइसे कहि दिस गा। लान के दे दिस तीनों झन ला, अउ तीनों झन ला दिस तहन खइन एमन, बने लागिस दादा। हे नी? अब होटल में का मिलही? गाड़ी ल उतरो, होटल में खुसरो, हाड़ा गोड़ा चुचरो, निकलो। इसने वाला तो हे ओदा, कहाँ कुहाँ शाकाहारी। त वो दिस उसने हाड़ा गोड़ा वाला, अउ तीनों झन खइन, अउ खइन तहन एक झन कथे, "जोरदार लागे हे यार, हे नी, ये मुर्गा, ये मुर्गा," कहाथे वो। एक झन कथे, "नइ होय मुर्गा, बकरा ए ते हा," अइसे किहिस गा। एक झन अउ रहा ते कथे, "वाह, बोकरा नइ होय, कुकरा नइ होय भइया, ये तो बतख हे, बतख।" अइसे कहाथे। एमन खा खा टकरहा रहा, जरहा मन गे रहा उसने, हे नी? तब पूछबो, तीनों झन झगरा हो गे। मुर्गा ए कहाय, एक झन ह बकरा ए कहाय, एक झन ह बतख ए कहाय, हे नी? अउ झगरा होइन तहन ओला बलाइन, ओला पूछबो, तब हमर भाषा ल जानही जी, अइसे किहिस नी, तब कहे लग गे, मैं अपन स्टाइल में पूछहूं, बला ओला। बलाइस ओला, "क्या है?" ये खाय हन ते काय हरे कहाय, त वो बताय तेला एमन नइ समझे। हाँ, त मैं खाय ते हरे ना, त ये इशारा में बताइस, "कुकरू कू," अइसे किहिस तो। अउ कुकरू कू किहिस त वो मुर्गा, मुर्गा हरे ना, कुकरू कू। नइ होय किहिस ओ ह। हाँ, त ये कहाथे, "वाह, बोकरा हरे भइया।" "मैं," अइसे किहिस गा। अब "मैं" किहिस त ये हरे ना, "हाँ," अइसे कहाय। त ये पारा अउ रहा ते बतख वाला ह, अइसे किहिस ओ, बतख वाला ह। अब कोड़ो तो हे ओ। त उही हरे का, "हाँ, हाँ।" त काय ते बता, न बतख नइ होय, न मुर्गा नइ होय, हे नी? हाँ, न ये बकरा नइ होय, त काय तेला बता। त इंकरे भाषा में बताइस, "बू" किहिस। कइसे? त वो काक मांस ल दे रहा हे, कुकुर ल रांध के दे दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी कहाथे, "जेला पाबे तेला खाबे, उही छुआ ए दादा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाना हे तेला नइ खात हस, अउ नइ खाना हे तेला खात हस। कइसे? इही तो पशुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हो, ततका विवेक होना चाहिए का, हे नी? हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान हे आदमी, लेकिन वो पशु ल गए गुजरे हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। बाल बच्चा पैदा करना, पालन पोषण करना, वो तो पशु घलो करत हे। कइसे? हाँ, मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जे नर में विवेक नइ हे, वो बिन पूछी पशु ए कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन धारण करे हन, ओला सार्थक बनाना हे। खाना हे तेला नइ खात हन, अउ नइ खाना हे तेला खात हन। इही तो पशुता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चिता के राख ले आ, चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लगे शिव जी ला। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण। सुंदर तेल हरदी चढ़ाय लगे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन। बिहान दिन मंगल गान मड़वा ने मंत्र। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण नहइन, चलो, चलो, जल्दी नहवाव खोराव। नहवाइन खोरइन, तब तो शिव जी ल सिंगार पसंद नहीं हे ददा। अउ भभूत ल चुपरिस, बागम्बर ल पहिरे हे, बड़े जान सांप ल कनिहा म लपेट दिस। पूछी कोचकाय, मुड़ी टंगाय, खुले झन दो कहा कहे। हे नी, दूज के चंदा, जटा म गंगा, कइसे? त्रिपुंड चंदन, कइसे? घुटवा म सांप, गला म सांप, कुंडल, बिछी ल कुंडल लगाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मउर बांधत ते का के मउर, जटा मुकुट अहि मउर संवारा, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नी, तई अब्बड़ सुंदर हे तई। सांपे सांप के मउर, एक ठन सांप होथे, हाँ, अंधरा सांप कथे हो, वो सोन चांदी ज्यादा चमकथे हो। कइसे? अइसे मउर बांधे सांप कइसे? हाँ, पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख ना देख। अइसे वाला मउर बांधो, आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली पहिरे, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे? सफारी सूट बनवा बनवा। अउ खोसरा लगा दी, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही त सोंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। अइसे वाला मउर बांधो, अइसे। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, चोली सजा के रखना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस। त भगा के ले जाओ। कतेल भगही हो, तमाशा करा। एक ठन अउ चलत हे अभी। कइसे? फूलमती तोल कइसे लागत हे? कते ठंडा लागत हे, अउ कइसे लागत हे? तोला लागत तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लग गे। ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचे लग गे दादा। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई शुभ मंगल करे अप्सरा गान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर देवता मन अपन अपन वाहन में आइन, बरात जाए बर। आके दूल्हा ल देखिन नहीं, तो भभूत चुपरे हे दादा, बेढंगा दिखत हे। देवता मन कथे, "हमन अतक सुंदर बरात जाबो, कई कहाँ हे यार? अब ये देखबे ते जकहा बूता सही दिखथे, अइसने में ला बरात लेगबो जी।" अइसे किहिस ओतकी जुवार विष्णु जी आगे। विष्णु जी कथे, "का होगे? देख ना महाराज, ये तो जकहा बूता सही दिखत हे।" विष्णु जी कहे लगे, "तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा बूता हे ते," कहि दिस। एला सुन डारिस शिव जी हा। शिव जी कथे, "हव भइया, हमन जकहा बूता हन, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो," किहिस। हमर लइका ल हम बलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जतका भूत परेत रहय, ओ मन ला वो चिल्लाय लगे, भिंगी बाजा टेर। अरे भिंगी टेर, सकल गन टेरे, रामा सिया रामा। भिंगी बाजा टेरे लगे, जतका भूत परेत रहय, ते मन सब नेवता मिल गे दादा। कउ मुखहीन विपुल मुख काहू। कोनो भूत परेत के मुंह नइ हे, त काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, त काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, त काकरो गोड़ेच गोड़, काकरो कोनो रेगुल टेटकू, त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। कई किसम के भूत परेत। चलो रे, शिव जी के बरात जाबो किहिन तब तो अपन लइक बाजा धर डारिन ओमन। मइनसे मुड़ी तबला काठा, टड़निंग, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर। मइनसे मुड़ी तबला काठा बनाय, माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस, टूट जही तहू नान लेबो उनकी। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा। हाँ, कोहनी अउ हथौरी जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चें को रे को रेत, अउ टूट जाही त कथे, सब गांव मसान गड्ढा हे, वो बरात जाबो तिहिंचे कोड़ डारबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत परेत मन कथे, "चलो बरात जाबो, शिव जी बरात जाना हे।" भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। परेत मन पेले लग गे त अपन लइक बाजा धर के तागा, भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चें को रे को। रेता तइंगा। एला देखे देवता मन कथे, "यहू मन बरात जाही जी?" कथे, "नेवते थे भइया।" तब विष्णु जी कहे लगे, "अरे, अरे, ये मन बरात जाही, तुहां बरात जाबो, तिहां बेइज्जती हो जाही गा।" ए नारद कथे, "काय?" जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवत डारे हे, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आगे, हर हर महादेव, अइसे किहिस। ओतकी जुवार भूत परेत मन पाँव परत शिव जी ला, प्रणाम भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा। अइसे कथे, कइसे भुलाहूँ यार, तुँहर मन के मैं अध्यक्ष हँव, ते ह किहिस। प्रेत, भूत परेत के राजा हे शंकर जी, प्रेत राज कथे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, नारद जी प्रणाम करिन, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव, कइसे आत? एक ठन निवेदन हे महाराज। कइसे? भले मन ल नेवत डारे हे भूत परेत ल, लेकिन एमन ल बरात नी लेगन कहाथे। कोन हा? विष्णु जी हा। काबर? एमन जाही त उहाँ बेइज्जती होही कहाथे। अइसे किहिस तब तो भूत परेत मन कथे, हमन ल नी लेगे त काबर नेवते हे यार? हम मसान गड्ढा म सुते रतेन किहिन ओमन। भूत परेत मन। तब तो शिव जी कथे, अरे मैं बोलत हँव, हे नी, मैं बोले हँव तुमन ल, मैं नेवते हँव का? चुप रहो। भूत परेत मन कथे, वाह, शंकर जी थोरे कहाथे यार, ये एंटीना वाला ह कहाथे कि। का होगे नारद? कथे, एमन ल नेवता नी लेगन कहाथे महाराज, उहाँ बराती। काबर? बेइज्जती होही। हाँ, त मोर बर तो सबो बरोबर ओ भइया। अउ एहू मन मोर प्रजा ए, हे नी? अउ एमन ल बरात नी लेगहूँ तब इकर आत्मा दुखी। अउ इकर जाए से उहाँ अपमान होथे, बड़े घर के बेटी ए, त एक काम करो। कइसे? इकरो इज्जत बाँच जाए, ओकरो बाँच जाए, ये शादी ला कैंसिल कर देव कि। कैसा लगा मेरा मजाक? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये भूत परेत ला लेगबो त उंकर बेइज्जती हो जाही, तेकर ले एक काम करो, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती हो जाही, तेकर ले दोनों की इज्जत बाँच जाए, ये शादी ल कैंसिल करो, ओ छोकरी बर बने असन दूल्हा खोज डारहूँ, इज्जतदार किहिस। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, ये शादी नी होही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आही त मरे नहीं, वो नी मरही त हमन ला दुचरही, अइसे कहाथे। ले लेग जाबो महाराज बराती किहिन गा, फेर हमन देवता मन अघवा के जाबो, अघवा के जाबो किहिन तब कहे लगे शिव जी ह, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहिके थोरे कहात हो, भेद तो करतेच हो। तेकर ले एक काम करो। कइसे? देवता मन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहो। अउ ते हा? कथे, मैं इंकरे मन सन आहूँ। त बराती, दूल्हा जेकर सन आही तेला त बराती कबे, ते अघवा के कतको जाए रह, तोर कुकुर नी पूछे। लगिन पूजा बरात जाथे ते मन ल कोनो पूछथे, बल्कि अउ गारी खाथे। अइसने सैंडल लानबे, अइसने लुगरा लानही, अइसे कहि, जे कुटलहा रथे तेला भेजथे लगिन पूजा बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? हाँ, हर चीज ला समझथे। बराती दूल्हा सन जाबे त तोर मान सम्मान रही ददा। अउ वो दिन दूल्हा च ला देखथे अउ दूसरा ल नी देखे। दुल्ही अउ दूल्हा, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ते दिन भगवान के वरदान हे, ओकर ले सुंदर ते नी दिख सकस। कइसे? वो दूल्हा ल कतको सब पोशाक पहिरा, तोला कुकुर नी पूछे, ढकियाई दी, कुछ ना यार होती, अइसे कहेगा। लेकिन दूल्हा के कीमत वो दिन राजा हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, मैं भूत परेत मन सन आहूँ। तब तो देवता मन कथे, हमन अघवा के जाबो। कथे, हव, उंकर सन नी जान। त कामे आही कि शिव जी हा, अइसे कथे, त नादिया बइला में। या, त वो तो पोहा जाही रे भइया। ए नारद, कथे, काय? जा शिव जी ल कबे। हाँ, शिव जी ल कबे जा, मोर गरुड़ में बइठ के आही। एमन देवता मन दिमाग लगा रहा हे। गरुड़ में बइठे तहन सर के उड़ा जही, शिव जी हमर संग संघर जही, भूत परेत मन पछुआ जही कहाथे। नारद फेर चल दिन, हर हर महादेव। कथे, का होगे नारद? भूत परेत मन कथे, ए फेर आ हे यार बिगाड़इया। काबर आ, सुनो तो रे किहिस गा। त कामे बरात जाबे महाराज? अइसे किहिस त हमन नादिया बइला म जाबो। नहीं भाई, एमे पोहा जाही तोर रेंगत ले। त कइसे? विष्णु जी अपन वाहन ला देथे, तोला गरुड़ में बइठ के जाना हे किहिस नी। नंदी रोए लग गे गा। आन दिन हमर ऊपर चघथे, बरात जाही त दूसरा के ऊपर चघही। रोत नंदी, शिव जी कथे, रे, मैं बोलत हँव, चुप। सट ले आंसू पोंछ डारिस नंदी। शिव जी थोरे बोलत हे, अइसे कहे। का कहे नारद? गरुड़ में बइठ के बरात जाबे कहिके विष्णु जी कहाथे। तब तो शिव जी कथे, तुँहर देवता मन का दिमाग हे त नइ हे जी? कइसे? मोर सांपे सांप के सिंगार हे। कइसे? अउ गरुड़ आके बइठही, अउ ये बागंबर में बड़े जान सांप कसा हे, अउ ये सांप भाग जाही, तब बागंबर ला धरे रहू तुमन। देवता मन, एमे बटन नइ हे, नाड़ा नइ हे ददा। ये कसा हे सांप में, अउ सांप अउ गरुड़ के पट्ठे। नारद कथे, हव भइया, हव, त कइसे? एला कैंसिल करो, हम नांदिया बइला म जाएंगे। नंदी कथे, हाँ, अभी कइसे? हे नी, हमीच में बइठही जी शंकर जी। का करे, देवता मन के कोई दिमाग काम नइ करत हे। देवता मन तैयार होए लगे बराती, भूत परेत मन ला जोश होगे ददा। देवता मन निकालिन बाजा मृदंग। हाँ, धीती ना ना, धीती ना कहा। अतका ल देखिन तहां तो भूत परेत मन कथे, अच्छा बाजा ल बजाव रे, उंकर बाजा ढप खा जाए कहे। ये तो जोश रहय ओमन ला, नी लेगन केहे रहय तेकर सेती। हाँ, जब निकालिन ये मन बाजा, इकर तो हाड़ा वाला बाजा हे ददा। फूटही तभो कोई मतलब नहीं हे, वो तो अपन बनाए वाला हे। अउ मृदंग फूट गे त 3 दिन बिना नी छवाए, ओकर बिहाव ना आ जाए। ये मन उद्दे फोरही, मसान गड्ढा जाही अउ धर के आ जाही। मुड़ी हे नी मिलही, तब मुड़ी के बाजा बजा हे, तब अउ शुरू करिन ये मन। हाँ, भूत परेत मन। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो मान। ठाड़नांग टेढ़ीनांग ठाड़ा ठाड़ा चेंकू रेंकू। रेतिन ये मन गा उंकरे धाटाटी, ता भोला के बराती हो, ठाड़नांग टेढ़ीनांग ठर्रस ठर्रस चेंकू रेंकू। उंकरे धाटाटी ददा, अउ मन कइसे बजाथे? धीती ना ना धी, तोर कहाँ के ना धीती ना हो? वो तो तीन चार घांव ठेंप दे, फूट जाही, फूट जाही। सब सुलमुल बिगड़ गे, देवता मन कथे, "नी सकन ददा इंकर संग।" हाँ, अभी कइसे? अभी तो हमन ला नी लेगन कहत रहे हो, अभी कइसे हारे हो कहत? भोला के बराती हो, टाड़ानांग टिड़ीनिंग ठर्रस ठर्रस चेंकू रेंकू। जब रेतिन कथा तो शिव जी हाँसे लग गे, "ले बजाव रे भइया तुम्हरे सुल से।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे देवता मन अघवा के बरात चल दिन, अउ अघवा के दिन त इंद्र आघू म रहय गा, गाँव के मन देखनी पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दूल्हा ल देखे नहीं रहा, गाँव के मन इंद्र ल देखिन, "अई बहुत सुंदर दूल्हा हे बहिनी।" हाँ, जाके पाँव परिन, "प्रणाम बबा, तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों।" "त कोन अस?" कथे, "दूल्हा के नौकर हों," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "हे भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहा, हाँ, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रहा।" आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे, अब ते कोन अस? विष्णु जी कथे, "मैं दूल्हा के दोस्त हूँ," अइसे किहिस गा। गाँव के मन कथे, "भगवान, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" अउ आगे बढ़िन ते पाछू ब्रह्मा रहा, चार ठन मुड़ी वाला, चार ठन मुड़ी अइसे ही अगल बगल। महूँ अगले जनम में वरदान मांगत हँव। हव, एके डहर बइठे लागथे, तेकर ले बीच में बइठना हे। सब डहर श्रोता बइठही अउ चार ठन मुड़ी रही, सबो डहर चलही अउ चार दूनी आठ ठन हाथ, ए मन ल नइ लानो एको झन ला कहत हँव। दू ठन हाथ ह पेटी बजही, दू ठन ह ढोलक, दू ठन ह गोला, दू ठन बेंजो, होगे, अउ कहाँ तमाशा करत। कइसे? वो रावण असन ल वहा 20 भुजा 10 ठन मुड़ी दे दिस, त हमन रात दिन कथा बोलत हन, त चार ठन मुड़ी नइ दे सकही यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो इच्छा करिहैं मन माही, ब्रह्मा के चार ठन मुड़ी अउ वेद पुराण धरे हे, ओला जाके पाँव परिन गाँव के मन। आघू में हे ते दूल्हा के नौकर हों किहिस बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हों किहिस, ते कोन अस दूल्हा के किहिस गा, ब्रह्मा फंस गे। हे भगवान, दूल्हा के दोस्त हों कहूँ दाढ़ी पाक गे हे। नी फबे। ते कोन अस बबा किहिस, ब्रह्मा कथे मैं दूल्हा के ददा हों कहि दिस। पिता माँ हे ना, ओला भाई आदर हे, दुनिया के मन पिता कथे, सृजन करता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसने हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देवता मन के स्वागत होत हे, ओतकी जुवार भूत परेत मन, वो मन पहुंचिन ददा, हे नी? हाँ। भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे हो, बिन मौनी मंगरोहन दुल्हा भोला बन गे हो। उहाँ बरात जात हे ते मन कइसे हे? भोला दुल्हा बन गे हो, भोला दुल्हा बन गे ना, बिन मौली मंगरोहन भोला दुल्हा बन गे ना। हे नी? कतको बरतिया जकना वाला, वो तो कई ठन हाथ गोड़ गा, कई झन के जकना बरोबर। कतको हे कोलैया, काकरो हाथेच गोड़ नइ हे, सोझ खड़े हे, न हाथ नइ हे, गोड़ नइ हे, एके ठन ढड़ंग ले। कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया, हे नी? हाँ, कोनो आगू डहर देखत हे, कोनो पाछू डहर देखत हे, कोनो अंते देखत हे, अइसे कई प्रकार के उहाँ भूत परेत, सब बरात जात हे, हे नी? कतको बरतिया जकना वाला, कतको हे कोलैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती आए लग गे। गाँव के मन दौड़े लग गे देखे बर। अई चलो न या बरात आ गे, पहिली बरात आए, तेला अब्बड़ देखे। अब तो कुकुर नी पूछे, वो कते कर ले, वो कोरोना लगी ती कर ले। पहिली बरतिया मन ल अब्बड़ स्वागत करे, अउ कोरोना लग गे गा, 10 झन एला उरिस, 10 झन, पांच घर बरतिया के, पांच घर घरतिया के, अउ वहुम शादी करी। कई झन मन, कंजूस मन, बने करत हे, कर दे, कोनो नेवतहा नी आए, लुगड़ा कपड़ा बांच जाही। कंजूस मन झलोक कर दी।